समय बड़ा बलवान, समय बड़ा बलवान रे भैया, समय बड़ा। पवन सिंह खेसारी ले दो, रवि किशन, मनोज तिवारी, चाहे चिंटू पांडे, तो उन्हें सब सरौ झांटू स्टार वालों माधव चोद। तो भाई लोग इनका कहते पहचानते हो लोग, इन भोजपुरी के वो अभिनेता जो हर फिल्म में बाप के किरदार निभावतलन और यू फिल्म में जो भी फिल्म में काम करतलन वो फिल्म सुपर डुपर होके। और आज इनकर ये हालत भल बा कि आज भोजपुरी के कौन भी कलाकार देखे नहीं के जात। अबे साले भाई ई कच्चे धागा, निरहुआ हिंदुस्तानी 3, निरहुआ हिंदुस्तान ऐसा भी ऐसा फिल्म में काम कर बा जो फिल्म 100 मिलियन प्लस भी गल बा। शाबाश बेटा, बहुत बढ़िया। आज हुए हीरो लोग, आज हुए कलाकार ये गोपाल राय के देखे नहीं के लोग जात। तो भाई ये हीरो लोग से हम पूछल चाहता नहीं तो हनी सार झांटू स्टार हवा लोग का बोला लोग साले लोगन तो चाहे केहू कस पवन सिंह खेसारी ले दो, रवि किशन, मनोज तिवारी, चाहे चिंटू पांडे, तो उन्हें सब सरौ झांटू स्टार वालों माधव चोद हरामी लोग कुत्ता साला साला तोहनी के भोजपुरी में रहल कलंक बा। साले काहे से कि ऐसा इंसान बड़ान जो तोहनी इनका दुआरी बजा के दरवाजा खटखटावत लोग टाइम में कि चलो हमारा फिल्म में काम करो। आज वो व्यक्ति इतना हालत गंभीर बा इनकर तोहनी सार केहू नहीं लोग जात देखे तो साले तोहनी स्टार ना झांटू स्टार वाला लोग झांटू। अबे साले तो भाई लोग ये स्टार के जूता से ना चप्पल से मारे लायक बा। काहे से कि इस सार ये स्टार लोग अपना कम्युनिटी के 1% भी हिस्सा कर देते लोग ना तो इनके अच्छा हॉस्पिटल में इलाज हो सकता। ये आदमी के आज उठ के बैठल लेके जाता अपना से, ये आदमी के पैर में दिक्कत बा, ये आदमी के बहुत बड़ा रोग हो गल बा, लेकिन फिर भी ये कलाकार के उस सार नहीं के जात देखे। भाई लोग वीडियो के इतना शेयर करो लोग, इतना शेयर करो लोग कि ये सार लगे पुगो, सार स्टार लोग जाके मदद करस लोग और ये गोपाल राय जल्दी जल्दी ठीक हो कस ताकि और भी फिल्म बना सकत। तो जय भोजपुरी, जय सम।